बलौदाबाजार जिला के बिलाईगढ़ विधानसभा क्षेत्र के भाजपा नेत्री रहे मालती बंजारे हत्याकांड के गुत्थी 4 साल बीत जाए के बाद भी नई सुलझ पाए हे, जेला लेके एक बार फिर जांच के मांग उठत हे। जुनवानी गांव के सबले बड़े हाई प्रोफाइल मर्डर मिस्ट्री, जेन 4 साल ले सुलझे के नांव नई लेवत हे, नवंबर 2015 म भाजपा नेत्री मालती बंजारे के शव निर्वस्त्र अवस्था म पाए गए रहिस। पुलिस प्राथमिक अउ पुलिसिया जांच म भाजपा नेत्री के संग दुष्कर्म करे के बाद गला दबा के हत्या करे के बात कहे रहिस हे। फिर अब तक आरोपी के पता नई लगाए जा सके हे। बिलाईगढ़ ले डिजिटल रिपोर्टर संदीप पटेल की रिपोर्ट। करिन। भाजपा के नेता होके मोर बेटी ह कार्यकर्ता होके चले, भाजपा के नेता ला हाथ माथ जोड़े, उल्टा मोला दबाव डालिन, "ते का करबे, नहीं जान, जैसे करबो," करके मोला दबाव भी डालिन हे भाजपा के नेता हमर क्षेत्र विधायक कर। का बोले आप मन बोला था? तो मोर काय कर लेबे, नहीं जाऊँ, ऐसे कहा, उल्टा दबाव है। चल के मोला संग दे दे, घर रायपुर सीएम करे कहा, तभो नहीं जावा है। अउ ये अब्बड़ के जैसे कहे मोर मालती बंजारे के बेटी ला न, मालती ला एक दिन मार के दसों का पाँव पर डारे हैं, सब जगह गए हैं। ये टीआई ला भी कहें, जो पुलिस प्रशासन का करबो को कहे, अब हम सरकार में, हमन के भाजपा के सरकार से का कर सकबो, ऐसे का हमन कहे आवे थे। 6/11/2015 का घटना है। इसमें अभी तक क्राइम ब्रांच वाले कातिल को, हत्यारा को ढूंढ नहीं पाए हैं, बल्कि मेरे ऊपर संदेही बनाकर मेरे को परेशान किया गया, जिसमें नार्को टेस्ट भी करवाया गया। क्या हुआ नार्को टेस्ट में? नार्को टेस्ट में बरी हूँ, क्योंकि मैं घटना किया ही नहीं। बिना मतलब के मेरे को परेशान, मारपीट भी किए थे। किसकी हत्या हुई थी? मेरे पत्नी का, मालती बंजारे का हत्या हुआ था। आंगनबाड़ी में मार कर फेंक दिए थे।